आजकल तो प्यार के गीत चलता गम के कारण बाकी हमारे लड़का रौरे लड़का स्क्रीन शॉट मोबाइल दिया जाता दिन भर चार्ज करता लू काज न राती खन का ना एसपी साहब का लगा के रात भर कोई कोई करता रहे कतना लइकन के लगे तो लइकवे फोन कर देता रहे काल बा कहां बारी खइले हो तोरी कलयुग के जो है खइलू हो तो खाना पीना भइल हो अपना माई बाबू से देखलो पूछो हम हो चाहे के हो माई बाबू से बोल चाल हो गइल बा 2 दिन बाबूजी से बोल चाल नहीं के कोनो लइका लोग कहता कि बाबूजी माफ कर दो गलती बोल दे हुई आ प्रेम का खाली मुंह कोले 2 बेर फोन काट दी साइकिल ले द्वार पर पहुंच गए हैं वो जंगला मुहता कहती आई एम सॉरी उठो बैठ मेहनत को आई एम सॉरी आई एम रियली सॉरी ये कलयुग के प्रभाव हो मालिक जान अब रहुआ हमार पीछा मत करिए हम तो पीछा कोई छोड़ दे रोगा का सूत्र है मन दिल का मना ले एगो छोटे लाल महतो बड़ा ही मानस तब नु लगे हैं फोन कॉल लगावे पुरान भई ठोकला पर बोला तो हइले है मार वाला ले नया बाबी ताजा बा ले टाइट बोली ले ए जान हां अब रहुआ हमार पीछा छोड़िए दी हां भाई मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा दिले बड़े हां लड़का से ना भैसा से इस शादी के लिए हमार बड़ी मजबूरी हो हां तारा मजबूरी है का जरूरी है भेंट कइल लेकिन रहुआ हमरे से एगो वादा करी क्या रहुआ हमरा शादी में जरूर आए आ खाना खा के जाए यही बहाने हम और रहुआ के देख ले अपने दुल्हा के गला में हम जब माला डाले हमरे लगे कि हम रौरे गला में माला डाले तने दुल्हा का देह के हमरा में माला डलबू तो जनबू की दुल्हा का देह के हमारा का देह के दुल्हा में माला डलबू तो बुझाई कि हमरा में डालता रू हम जाता नहीं हो पगली से बियाह कर लेबे हम ओकरा में डालब तो जानब कि तोरा में डालब